दोस्तों, आप सुन रहे हैं गुड्डू मुस्कुला और यशोदा भारती को। विजय रिकॉर्डिंग स्टूडियो मगहरा। करबा का काम के राजा पैसा, करबा का काम के राजा पैसा, नहीं खे गोदी में कोनो लइका, नहीं खे गोदी में कोनो लइका। बुझा रानी मोर परेशानी, बुझा रानी मोर परेशानी, पैसा बाप त बाटे जिंदगानी, पैसा बाप त बाटे जिंदगानी। आशा लागल बा करे बकब सतैसा, नहीं खे गोदी में कोनो लइका, नहीं खे गोदी में कोनो लइका। बुझा रानी मोर परेशानी, बुझा रानी मोर परेशानी, पैसा बाप त बाटे जिंदगानी, पैसा बाप त बाटे जिंदगानी। विजय रिकॉर्डिंग स्टूडियो मगहरा। बाहरा से आई तो सरदा पुराई, गोदिया में तोहरा हो फुलवा खिलाई, फुलवा खिलाई। बाहरा से आई तो सरदा पुराई, गोदिया में तोहरा हो फुलवा खिलाई। कुछ दिन सहाय और परेशानी, कुछ दिन सहाय और परेशानी, पैसा बहा त बाटे जिंदगानी, पैसा बहा त बाटे जिंदगानी। बुझा रानी मोर परेशानी, बुझा रानी मोर परेशानी, पैसा बहा त बाटे जिंदगानी, पैसा बहा त बाटे जिंदगानी। ऊपर वाला चाहिए तबे फूल खिले, हौवे जीवन के यशोदा जी कहानी, हौवे जीवन के यशोदा जी कहानी। पैसा बात त बाटे जिंदगानी, पैसा बात त बाटे जिंदगानी। बुझा रानी मोर परेशानी, बुझा रानी मोर परेशानी, पैसा बाप त बाटे जिंदगानी, पैसा बाप त बाटे जिंदगानी।